जल्दी चल। हाँ ना, अभीच्चे खात हँव, सुरताहत तो तहूँ जादा बाजी हो गे। जल्दबाजी नहीं बाबू रे, गरवा आही चर दिही, लेना देना पड़ जाही। चल उहाँ जाके सुते रह। नी जंजाल हे रे साले, उहाँ जाके सुते रहूँ। चल। हाँ ले चल। रुक तो गा, काकर फोन आथे, देख तो गा। ये बैंक वाला हरे वो। हेलो। हेलो, विष्णु राम गोड़ से बात होथे गा? नहीं, वो तो घर में नहीं है, मैं ओकर बेटा बोलत हँव। हाँ भाई, सुन ना, मैं कटोरा छाप बैंक से बोलत हँव। वो भैया लोन ले रिहिस ना, तेकर किस्ती बचे हे यार, त महीना का आखिरी आथे, त मैं ओला ले बर आहूँ, त बुला के रखे रहन घर में। हाँ चल ठीक है, मैं आत हँव। आगे का भाई तोर पापा हा? अरे का होगे छोटू तोला भाई? अई बइठ बाबू, कोन गाँव रथस गा? घामे घाम आ हस। आ एल बइठ। मैं कोनो गाँव वाँव ले नइ आँव दीदी, मैं आँव कटोरा छाप बैंक ले। वो भैया ह ना 50,000 के लोन ले रिहिस हे, त अभी पटात नइ हे किस्ती ला, महीना के भी आखिरी आ गे, त ओकर सेती मैं घर में आँव। ते लोन के बात करथस गा, मोर लइका छाती के तार ह उड़ गे हे, भोकोर भोकोर खांसत हे, पानी पैसा कस बोहात हे, मिस्त्री खोजे नइ मिलत। तार उड़ गे, पैसा पानी कस बोहात हे। दाई, मैं ओ नोहँव ओ ठेकेदार, मैं हरों लोन वाला जो किस्ती ले बर आँव। अतका पाला देख के तोला दया नइ आथे गा, इंसानियत नाम के चीज नइ हे का? ते कइसे बात करथस दाई, महूँ त इंसान हरों, मोरो अंदर हाबे इंसानियत ह, महूँ ए दर्द से गुजर चुके हँव। ले ठीक हे, मैं पैसा नइ मांगों, जात हँव, जब कही ना भैया ह ना तब दे दूँ, लेकिन ए भाई के ना अच्छा से इलाज करहूँ, ते ठीक हो जा भाई जल्दी से यार। अरे नीलेश, चल ना पार्टी जाबो कहे रेहेस रे, अभी सुते हस। यहू साला जरहा ला बिचारा रहिस हे। उसका खा। पार्टी? बेचारा के तबीयत खराब हे यार, ते पार्टी कथस। चल निपोर, कइसे तबीयत खराब हो जाही? अभीच्चे डबरा छीत के आथन दोनों कोई। महतारी बेटा दोनों झन अच्छा सीखे पढ़े हो। भाग डोकरी, मेटर उलाजी।